এই 2025-এ অর্থপ্রাপ্তি আপনাদের হবে। শুধুমাত্র এই মন্ত্রটি শুনতে হবে, কোনো কিছু না করে আপনার শুধু মন্ত্রটি শুনতে হবে। মন্ত্রটি আপনি গাড়ি ঘোড়া যাওয়া আসা করছেন, তবুও হেডফোন লাগিয়ে আপনি মন্ত্রটি শুনুন। যে কোনো কাজকর্ম করছেন সেখানেও আপনি শুধু এই মন্ত্রটি শুনুন। শুধুমাত্র মন্ত্রটি শুনতে হবে। এই মন্ত্রটি শুনতে যদি পারেন, আপনার অর্থপ্রাপ্তি আসা শুরু হবে। আপনার ইনকাম হচ্ছে না, আপনার ইনকাম লেগে যাবে। আপনি যে কোনো ব্যবসা বাণিজ্য করতে গিয়েও আপনি ব্যবসা বাণিজ্য লস খাচ্ছেন। যে কোনো কাজ আপনি মানুষের সঙ্গে আলোচনা করছেন, সেই কাজটা আপনাকে দিচ্ছে না, আপনার হাতের কাজ অন্যজন নিয়ে নিচ্ছে। আজকে সেই কাজও আপনার কাছে ফিরে আসবে। চাহে আপনি দোকানপাট করেন, চাহে বিজনেস করেন, চাহে ব্যবসা করেন, চাহে আপনি রুটে মুদিখানা দোকান আছে, চার দোকান আছে, পান তাম্বুলের দোকান আছে, যে কোনো ব্যবসা করেন, যে কোনো ইনকাম করছেন, আপনার জব হচ্ছে না, এই 2025-এর মধ্যে আপনার জব ইনকাম, আপনার দোকানপাট ব্যবসায় প্রচুর পরিমাণে কাস্টমার আসা শুরু হবে। আপনাদের লাইফে অনেক বছর চলে গেছে, কোনো বছরের মতো আপনার অর্থপ্রাপ্তি করতে পারছেন না। এই ভিডিওটা যে মন্ত্রটা দেওয়া আছে, মন্ত্রটি শুধু শুনতে পারলে আপনাদের অর্থপ্রাপ্তি আসা শুরু হবে। লক্ষ্মীর ভাণ্ডার আপনার ঘরে আসা শুরু হবে। আপনার টাকা কিভাবে আসবে, ভিডিওতে যে মন্ত্রটা দেওয়া আছে, শুধুমাত্র মন্ত্রটা শুনতে পারলে আমি কথা দিচ্ছি আপনার ইনকাম, ব্যবসা বাণিজ্য, টাকা পয়সা যা কিছু আছে আজ থেকে আপনার আসা শুরু হবে। যাদের অনেকেই মেহনত করছেন, ঘরে বসে আছেন, মা বোনেরা ঘরে বসে আছেন, এই ভিডিওটা শুধু তাদের জন্য। যে কোনো ধর্মের লোক হোক, যে কোনো জাতির লোক হোক, এই ভিডিওটা শুধু আপনাদের জন্য। শুধুমাত্র মন্ত্রটি শুনতে পারলে আপনাদের লাভবান হবেন, আপনাদের অর্থপ্রাপ্তি আসা শুরু হবে। এই ভিডিওটি শুধুমাত্র আপনাদের জন্য, যারা গরিব ভাই বোনেরা বসে আছেন, মেহনত করছেন, শুধু তার জন্য। এই ভিডিওটা অবশ্যই সবার কাছে শেয়ার করে একটা করে লাইক দিয়ে দিবেন। নেক্সট ভিডিওতে নিয়ে আসবো কিভাবে আপনারা বশীকরণ করতে পারবেন। বেশি কথা না বাড়িয়ে তো শুনে নেব মনোযোগ সহকারে মন্ত্রটি। ওম লক্ষ্মী নারায়ণ নমঃ। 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 ওম লক্ষ্মী নারায়ণ নমঃ।
ॐ लक्ष्मीनारायणाय नमः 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 ॐ लक्ष्मीनारायणाय नमः
ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः ॐ लक्ष्मीनारायणा नमः
ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः
ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ लक्ष्मीनारायण नमः ॐ
लक्ष्मी नारायण नमः ओम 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 लक्ष्मी